तो आजकल आदमी लगे सब कुछ बा, बस चैन आ एकाग्रता ना बा। सही कहत बाटा। मन अगर एक जगह ना टिके तो मेहनत का परिणाम ना देखाला। एकाग्रता ही सफलता का असली चाबी हो। जब आदमी अपन पूरा ऊर्जा एके दिशा में लगा देला तो असंभव काम भी आसान लगे लगेला। मोबाइल, चिंता, तुलना, ये सबसे आदमी का काम कम, भटकाव ज्यादा होला। लोगन का आधा ताकत बेकार सोच में खत्म हो जाला। सच बात तई बा, जब मन आ शरीर एक ही काम में जुट जाला तो ध्यान गहरा हो जाला आ वो घड़ी सफलता का जन्म होला। जब तक आदमी अपने आदत पे काबू ना पाई तब तक वो एक काम पे ध्यान ना लगा पाई। आज आदमी के दुश्मन बाहरी लोग कम आ भीतर के भटकाव ज्यादा बा। यही से कहल जाला सब ज्ञान के मूल ध्यान हो। अगर स्थिर मन से काम कल जाए तो छोट काम के भी परिणाम बड़ा हो सकेला। बाकी मन शांत रखल आसान कहाँ बा। विचार तो बिना बुलवले आ जाला और मन के शांति के अस्त व्यस्त कई देला। हाँ। जब मन शांत रहे तो जीवन भी संतुलित और सुंदर रहेला। बाकी जब विचार का आंधी आवेला तब सब बिखर जाला। हाँ। विचार ही तोहरे व्यक्तित्व के आकार देला। जैसे गरम लोहा पीटे से बर्तन का रूप लेला, वैसे ही विचार भी व्यक्तित्व के नया रूप दे देला। मन के केहू स्थिर कैसे कह सकेला। अपने सांस के महसूस करा और योग से आवत जात सांस पर ध्यान रखा। ध्यान का अभ्यास धीरे धीरे मन के समुंदर जैसन शांत बना देला। जीवन का सबसे बड़ा हुनर बाहरी दुनिया जीतल ना, बल्कि अपने मन के संभालल हो।